मत्तयोस अध्याय 27। बिज्जा गनेम लेम ओर्मा मुन्ध नैगर अरा सेयान आलर भेंट मंजर ती यीसुसिन पिटतआ गे सलहा नंजर। फिन आर यीसुसिन हेचर अरा आसिन होच्चर ती यहूदिया ही रोमी राजी खापुस पिलातुस ख़ेक्खा नू चिच्चर। यीसुसिन धरतआ गे संगे नंजका युदास अख़स का यीसुस पिटा गे गुन्हा ठेका बातारस। ख़ने आस पस्तारस ती अबड़ा 30 गोटांग चांदी ढिब्बान मुन्ध नैगर अरा सेयान आलर गुसान किर्ताचस ओन्द्रस अरा बाचस, आ बिगर गुन्हा नेम्हा उजगो आलासिन पिटा गे धरताचकन ती पाप नंजकादन। अबड़ार बाचर, अदगे एमा एन्देर, नीनिम अदही हद्दा रअदय। अवंगे आस अबड़ा ढिब्बान धर्मेसी मंदिर नू हिबड़ियस ती किर्रिम बिच्चियस अरा केरस ती टंगरस केच्चस। मुन्ध नैगर अबड़ा ढिब्बान होच्चर ती बाचर, इबड़ान भंडार नू सजना ने गही बिड़दो रई, एन्देरगे का ईद ख़ेंस ही दाम हवे। अवंगे आर सलहा मंजर ती नन राजियारिन माड़ा गे अबड़ा ढिबा ती कुम्हारसी ख़ल्लान ख़िन्दियर। ई चड्डे आद इन्ना गूटी ख़ेस ही ख़ल्ल बारई। ख़ने एका कत्था धर्मेसी कत्था तिंगु यिर्मयास ती बारकी रहचा आद मंजा। इस्राएल आलर आसी मइय्याँ ई दामन ओक्ताचकाचर आर आ 30 चांदी ढिबान होच्चर। अरा उर्बस एकासे एंगन पेसकाचस अन्नेम आर अबड़ा 30 गोटांग ढिबा ती कुम्हारसी ख़ल्लान ख़िन्दियर। अक्कु यीसुस राजी खापो पिलातुसी मुन्धरे इज्जकाचस अरा पिलातुस आसिन मेंजस, नीन यहूदीर ही बेलाय का? यीसुस किर्तअर बाचस, नीन बअदय अन्ने दिम हवे। लेकिन मुन्द नैगर अरा सेयान आलर आसी मइय्याँ ठोस ठेका बआलियर ख़ने आस एन्देर हूँ किर्तअर मल बाचस। ख़ने पिलातुस आसिन बाचस, एन्देर नीन मल मेन्दय? ईर निंग्है बिड़दू नू ए बग्गे गोवाह चिआलनर। लेकिन आस आसिन ओन्टा कत्था हूँ किर्तअर मल बाचस। ईद ती पिलातुस गे कोड़हे अकबक मंजा। राजी खापुस चानुम कट्टना परब ही उल्ला नू ओन्टा गुडुरकासिन नेकन आलर अम्बतआ बेद्दनर आसिन अम्बा चिआलियस। अबड़ा उल्ला नू बरब्बस नामे ही ओन्टा गुडुरकास रहचस। आस हुलहुली नू आलारिन लौचका पिटका रहचस। आलर पिलातुसी एड़पा नू ख़ोंड़रर ख़ने पिलातुस आरिन बाचस, नीम एन्देर बेद्ददर, एन निमा गे नेकन अम्बोन चिओन? बरब्बासिन का मलता यीसुसिन एकास मसीह बातरदस? एन्देरगे का आस अख़स का आर यीसुसिन इसघा ती आस गे सोपचका रहचर। पिलातुस नेवाय नन्ना गदिया नू उक्काचस ख़ने तंगआली आसिन बाचा, तइय्या नीन आ उजगो आलासी पत्त नू ख़ेक्खा अमके नना, एन्देरगे का एन चेरो माख़ा तुंगुल नू आसी चड्डे नगदे दुखे सारचकन। लेकिन मुन्द नैगर अरा सेयान आलर आलारिन मेना गे तुतकाचर का आस बरब्बासिन अम्बतओस अरा यीसुसिन पिटतओस। राजी खापुस आरिन मेंजस, इबड़ा इरबर ती नीम नेकन बेद्ददर का एन निमा गे अम्बोन चिओन? आर बाचर, बरब्बासिन। पिलातुस आरिन अउरिम मेंजस, होले यीसुसिन ने मसीह बारदस एन्देर ननोन? ओर्मर बाचर, ईसिन क्रूस नू ठोकआ। पिलातुस आरिन मेंजस, एन्देरगे, ईस एन्देर दोस नंजकादस? लेकिन आर अउरिम जोर ती चिचियरते रआलियर, ईसिन क्रूस नू ठोकआ। पिलातुस ईरियस का गोहड़ा ही चिचियरना मल मड़आ लगी। अरा आस एन्दरा हूँ इदही पत्त नू नना पुल्लियस। अरा आस अम्मु नेचस ती गोहड़ा ही मुन्धरे ख़ेक्खा नोड़रस ती बाचस, एन ई उजगो आलासी ख़ेना ही बदी ती बछरदन। निम्है मइय्याँ दिम ईद मनो। ओर्मर आना किर्ताचर, ईसी बदी एम्है मइय्याँ अरा एम्है ख़द्दर मइय्याँ मनान। ख़ने पिलातुस बरब्बासिन आर गे अम्बियस अरा यीसुसिन कोर्रा ती लौरआ की क्रूस नू ठोकआ गे रोमी सैनर गे सोपचस। ख़ने राजी खापुसी सैनर यीसुसिन प्रिटोरियोन बरना गड़िया ही भितरी चाली नू होच्चर केरर। अरा आर असन आसी मुन्धरे उर्मी फौदन ख़ोंड़चर अरा आर आसी किचरिन चड्डर ती आसिन ख़ेसो किचरी अत्ताचर। अरा आर अच्चोन बिंडो लेखा मोड़चर ती आसी कुक्कु नू अत्ताचर, अरा आसी तीना ख़ेक्खा नू बेत डंडा धरताचर ती आसी मुन्धारे मूक लिद्रर ती भेसड़ा हेलरर। अना यहूदिर ही बेला अयो बाचर, अरा आर आसी मइय्याँ तुप्पियर अरा आ बेत डंडा होच्चर ती यीसुसी कुक्कु नू लवआ हेलरर। आसिन भेसड़ाचर अदही ख़ोख़ा ख़ेसो किचरिन इच्चियर ती आसी किचरिन अत्ताचर। अदही ख़ोख़ा आर यीसुसिन क्रूस नू ठोकआ गे प्रेटोरियन ही बहरी होच्चर। फिन सैनर यीसुस गने नगरे ती बहरी काला लगियर ख़ने आर सिमोन नामे ओन्टा कुरेनी नगरे ता आलासिन यीसुसी क्रूस आबुन चेड़आ गे बिड्ढी नू धरचर। आर ओर्मर गोलगोता नामे अड्डा नू बरचर। गोलगोता ही मने खोपरोही ही अड्डा हवे। अरा आर यीसुस गे गन्धरस भिड़ाबाचका अंगूर रासी आबोन ओना गे चिच्चर। लेकिन आस टट्टी ईरियस ती अदिन मल ओन्डस। फिन आर आसिन क्रूस नू ठोकचकाचर ख़ने आसी किचरिन चिट्ठी टिड्डर ती तम्हे नू खटरार। अरा असन उक्कियर ती आसिन खापा लगियर। अरा आसी दोस चिट्ठी लिखअर की आसी कुक्कु मइय्याँ क्रूस नू लगाबाचर का ईस यहूदिर ही बेलास यीसुस हवे। तहाँ आर आस गने एंड़ डाकू आलारिन ओर्तोसिन आसी तीना अरा ओर्तोसिन डेब्बा चोक्खा क्रूस नू ठोकचार। डहरे नू कालू बरओ आलर कुक्कुन नुकअर की भेसरआ लगियर। आर एन्ने बआलियर, नीन धर्मेसी मंदिर आबोन धसऊ अरा तीन उल्ला नू कमऊ नीन धर्मेसी ख़द्दय होले क्रूस मइय्याँ ती एत्था अरा निंगन बछाबआ। एन्नेम मुन्ध नैगर अरा सेयान आलर अरा नेग सिखाबओर आसिन भेसड़ाचर ती बआ लगियर, ईस नन्नारिन बछाबाचस अन्ती तंगन बछाबआ पोल्लादस। ईस तंगन इस्राएल ही बेलास बाचस। अक्कु क्रूस मइय्याँ ती एत्तोस बरओस होले एम आसिन पत्तोम। ईस तान धर्मेसी ख़द्दन बाचस ती धर्मेस मइय्याँ असरा नंजकदस। धर्मेस ईसिन पत्तरदस होले अक्कु आस ईसिन नाड़दस नेकअन। अरा डाकू आलर ने आस गने क्रूस नू ठोकरकाचर, आर हूँ यीसुसिन एन्नेम भेसड़आ लगियर। अक्कु लोहाड़ी 12 बजे गोट्टा चक ऊखा मंजा केरा, अरा आद 3 बजे गूटी रहचा। ओन बीड़ी 3 बजे यीसुस जोर सरिया चिचियर नुम बाचस, एलोई, एलोई, लेमा सबक्तनी? इदही मने, एंग्है धर्मे, एंग्है धर्मे, नीन एंगन एन्देर गे अम्बकय? असन हेद्दे रऊ जोक्को आलर इदन बुझुरआ पोल्लर ती बाचर, ई आलस एलियासिन मेख़दस। अबड़र ती ओर्तोस लेम बोंगस ती तूलिन तिस्सा अंगूर रासी नू चेदस ती डंडा नू पुज्जियस ती यीसुस गे चीपा गे चिच्चस। लेकिन नन्नास बाचस, रहा, एरोत, एलियास ईसिन नाड़ा गे बरओस का मला। ख़ने यीसुस और हूँ जोर सरिया चिचियरस ती तंग्है जियन बिछरस। आ बारिम धर्मेसी मंदिर ही परदा मइय्याँ ती किय्या गूटी चर्रा ती एंड़ फड़ा मंजा केरा। अरा ख़ेख़ेल नुकुर ख़च्चिया, अरा चचड़ी पलकरा केरा, अरा मसड़ा गुट्ठी तिसगरा केरा, अरा नगदे केचका नेम्हा आलर ही मेद उज्जा चोचा, अरा आर मसड़ा गुट्ठी ती उरखर, अरा यीसुसी उज्जा चोचका ख़ोख़ा आर नेम्हा नगरे यरूशलेम नू कालर की नगदे आलर गे एथरर। रोमी सैनर ही मुद्दा अरा आसी गने रअर की यीसुसिन ख़ापा लगियर, आर ख़ेख़ेल नुकरनन अरा अबड़ा मंजकन ईरियर ख़ने आर नगदे एल्चियर अरा अंचकरर अरा बाचर, ईस मानिम नू धर्मेसी ख़द्दास रहचस। असन नगदे बग्गे मुक्कर गलीलिया ती यीसुसी सुसर नना गे आसी गने चोखरका रहचर। आर गेच्छा ती इबड़न एरा लगियर। आर नू मगदला पद्दा ता मरियम अरा याकोब अरा योसेसी तंग्यो मरियम अरा जेब्दयसी ख़द्दासी तंग्यो रहचस। बीड़ी पुत लेखा बारी अरिमतिया पद्दा ता योसेफस नामे ओन्टा उरुब आलस असन बरचस। आस तानिम यीसुसी चेला मंजका रहचस। आस पिलातुस गुसन केरस अरा यीसुसी मेदन नेचस। ख़ने आस यीसुसी मेदन योसेफस गे चिताचस। ख़ने योसेफस यीसुसी मेदन एत्ताचस ती सफा कफन किचरी ती मुसगियस अरा तंग्है पुना मसड़ा नू कीदस। एकदा चचड़ी नू पत्तर की कमरकी चा अरा मसड़ा ही बली नू ओन्टा कोहाँ पखनान उर्दियस ती किर्रिम बिच्चियस। अरा असन मरियम मगदलिनी अरा नन्ना मरियम मसड़ा ही मुन्धारे उक्काचर। नन्ना उल्ला ख़न्न एखरना उल्ला रहचा। औंगे मुन्ध नैगर अरा फरीसीर पिलातुस गुसन केरर ती बाचर, अना बेलायो एमा सुरता रई का आ भोरिउस उज्जालियस ख़ने बाचका चास, एन तीन उल्ला ख़ोख़ा उज्जा चिओन। औंगे मसड़ान ख़ापा गे पेसआ का तिसर उल्ला गूटी मसड़ा ख़ापतारओ। मलता एन्ने अम्बो मना आसी चेलार बरओर ती आसी मेदान ख़ड़ओर ख़ोओर अरा आलारिन बओर का आस केचका ती उज्जा चोचकादस। एन्ने मनो होले ई ख़ोख़ा ता भूड़ मुन्ध ता ती कोड़हे मलदव मनो। पिलातुस आरिन बाचस, निम्है गुसन ख़ापु आलर गार रअनर, कला, निम्है मने लेखा ख़ापता। औंगे आर ख़ापु आलारिन संगे होच्चर ती केरर। अरा पखना नू छपा नंजर ती मसड़ान ख़ापियर।